सिया राम, जय जय सिया राम। अरे जय सिया राम महाराज, जय सिया राम। पधारो पधारो, आओ आओ। जय सिया राम अम्मा जी, खुश रहो, खुश रहो। महाराज, ऊपर बिराजो, आप ऊपर बिराजो। जय सिया राम, जय सिया राम, ऊपर बिराजो। जय सिया राम, जय जय सिया राम। जय सिया राम महाराज, जय सिया राम। अबकी तो थे घणा दिनां हूं आया हो महाराज। बताओ अम्मा जी, आज थे मने कियां बुलाया? अजी महाराज, मैं तो थाने पहली ही बुलाया, पर जणे मने ध्यान पड़्यो कि थे तो चार धाम की यात्रा करबा ने गिया हो, जण वा मैं थाके पाछा आता ही थाने बुला लिया। हाँ अम्मा जी, भगवान की दया हूँ चार धाम तो कर लिया। अब महाराज, थाने ध्यान है, म्हारी घणी इच्छा तो है कि मैं ही तीरथ करूं, पर ये घर आगे अर टाबरां और परिवार आगे कठे जाईजे ही कोनी, उम्र में कदे निकलीज्यो ही कोनी। जण मैं सोच्यो कि थां कनूं ही कोई ज्ञान की बात सुण ल्यूं, थे तीरथ कर आया हो, कोई बढ़िया ज्ञान की बात बताओ। अम्मा जी, ज्ञान की बात तो आ है कि भगवान को नाम लेवो और जो भी इच्छा है मन में तीरथ करबा की, चार धाम करबा की, वे सब जीवता जी ही कर ल्यो। अब तीरथ करबा की तो घणी इच्छा है महाराज, पर कर कोन सकूं। थाने ध्यान है, परिवार ने, घर ने छोड़ कठे जा ही कोन सकूं। मैं तो जाऊं तो एक दिन ही कोन निकल सकूं बारे, एक दिन ही जाऊं ने तो सगळा काम अटक जावे। म्हारा परिवार आळा तो कोई म्हारे बिना रह ही कोन सके। जण अब थे ही बताओ, कियां जाऊं तीरथ करबा ने? अरे अम्मा जी, ओ तो थाको भरम है कि थाके बिना लारे संसार में कोई कोनी रह सके। सब रह जाई, थे तो तीरथ कर ल्यो। ओ महाराज, थे ही कियान की बातां करो, म्हारे बिना तो म्हारे घर को पत्तो ही कोन हिले, सब्जी में लूण ही कोन पड़े म्हारे बिना तो। म्हारो बेटो, बहू, म्हारो पति, म्हारा पोता पोती, सब म्हारे ऊपर इत्तो जीव देवे कि काई बताऊं थाने। म्हारे बिना तो कोई रह ही कोन सके। एक ही दिन कठे अठीने बठीने जाऊं ने, जिते तो पड़ोसी लुगायां ही पूछवा लाग जावे, अम्मा जी पाछी कद आई, कद आई, बताओ। अरे अम्मा जी, ए सब तो मोह माया का रिश्ता है, ए सब स्वार्थ का रिश्ता है। स्वार्थ का रिश्ता कियां है महाराज? स्वार्थ का रिश्ता कोनी है, ए सगळा तो म्हारा रिश्ता है। म्हारा बेटा बहू, ए तो म्हारा आपका है सगळा है। ए सगळा म्हारे बिना रेवे ही कोनी, जण मैं एने छोड़ कियां तीरथ करबा ने जाऊं, बताओ थे। नहीं महाराज, हाल तो कोन जाऊं, पछे देखां। आ डोकरी इयां तो कोनी समझे, पर इने समझाणो तो पड़ी, बहुत ज्यादा ही मोह माया में फंस्योड़ा है अम्मा जी तो। म्हारे वास्ते इयां ऊबो सूके म्हारो परिवार, जका परिवार ने छोड़र कोई तीरथ करबा ने जाईजे, कोन जाईजे। थे तो कोई ज्ञान की बात सुणर आया हो तो मन्ने ही सुणा द्यो अठे ही बैठी बैठी ने। अरे अम्मा जी, थाने ध्यान है, मैं एक नई विद्या सीखर आयो हूँ तीरथ हूँ पाछो। आहा। हाँ, भविष्य देखबा की विद्या, मैं भविष्य देख सकूं। हैं, साची महाराज? और नहीं तो काई अम्मा जी, ल्यो थाको माथो देखर अबार मैं थाको भविष्य बताऊं थाने। इयां, वाह वाह, जण ल्यो ल्यो, सावल देखर बताओ जण दकाणी है, ल्यो ल्यो, म्हारो माथो देखर बताओ है, काई हुई, म्हारा पोता कियान की बू आई, बींको पोता का टाबरां को नाम मैं ही काढूं के है, और बताओ बताओ सावल। जय सिया राम, जय सिया राम। ओ हो हो हो, ओ हो हो अम्मा जी, ओ हो हो हो। काई हुयो? हरे राम राम राम, हे सिया राम, ओ काई कर्यो? राम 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 राम। हे म्हारा सांवरा, ओ काई कर दियो अम्मा जी, राम राम राम। अरे महाराज, इयां काई डरावो? हरे राम राम राम, हे सिया राम, ओ काई कर्यो? राम राम राम। हैं, अब काई कर दियो? अम्मा जी, थे तो जाबाळा हो। हैं? मतलब? मतलब थाके कने सिर्फ 2 दिन है ई धरती पर रहबा के वास्ते। हाँ, तीसरे दिन तो थाकी मृत्यु निश्चित है अम्मा जी। ओ महाराज, थाने मजाक करबा वास्ते मैं बूढ़ी सारी लादी की, हैं? अरे नहीं, नहीं अम्मा जी, मैं मजाक कोनी करूं। थाका माथा के ऊपर साफ साफ लिख्योड़ो है, जय सिया राम, जय सिया राम। पर मैं कियां मानूं थाकी बात के थे सही केवो है? मैं तो मानूं कोनी। इयां कियां मानूं के थे सही केवो? आ भी सही बात है, इयां विश्वास कोनी आवे। अम्मा जी, मैं थाने थाके घर की दो चार बातां बताऊं, ज्यूं थाने विश्वास आ जाई के मन्ने भविष्य दिखे। देखो, थाका घर के मायने थाको बेटो थाकी हर एक बात माने। हाँ, म्हारो बेटो तो हर बात कहणी माने महाराज, आ बात तो थे सही बताई हो। है ना? और थाके पति देव के थाके बीच में थोड़ी बहुत खटपट चाले पर बढ़िया है। हाँ महाराज, आ बात थे सही बताई। पर थाकी बहू थोड़ी थोड़ी थाकी कमी माने। बीनणी तो थोड़ी इयां ही है। हाँ, मने दिखे अम्मा जी, कदे कदे बेटा ने ही सिखा देवे थोड़ो घणो। कदी कदी बेटा का कान ही भर दे। महाराज, थे तो हो तो अंतर्जामी है, थाने ठा तो पड़े सगळी। बस, तो अब थाने ध्यान पड़गी कि मने भविष्य दिखे। थाके घर में देखो, दो तीन बातां सब सच सच बता दी मैं। जय सिया राम, जय सिया राम। जण महाराज, थे सही केवो, मैं 2 दिन में ही जाबा आली हूँ। जण महाराज, अब मैं काई करूँ? तो बस समझ जाओ अम्मा जी, जाबाळा हो थे तो 2 दिन हूँ। मैं तो हाल की तीरथ ही कोन करिया, कोई राम को नाम ही कोन लियो, कोई धर्म कर्म ही कोन करियो, हाल तो मैं की कोन करियो महाराज। और बे सगळी बातां तो छोड़ो, म्हारे बिना तो म्हारे घर का सगळा काम रुक जाई। पोता का ब्याव के मायने कियां होई सगळा है, काई रकमा बनानी, कियां पड़ला लाना, म्हारी बहू ने तो की आवे कोनी, म्हारे बिना कुण करी सगळा? जय सिया राम, जय सिया राम। हैं? गायां भैंस्यां का दूध काढणा, अचार घालणा, म्हारी बहू ने तो की आवे कोनी महाराज। इयां कियां मैं जा परी हूँ जण म्हारो घर कियां चाली लारे? हे भगवान, ओ काई होगो महाराज? थे तो इत्ता अंतर्जामी हो, थाने तो इत्ता की आवे। थोड़ो सावळ देख बताओ ना कि ओ उपाय तो हुलो की थोड़ो उम्र बढ़ाबा को। देखो अम्मा जी, मैं इतनी विद्या सीखी हूँ, जठे मैं एक विद्या और सीखी हूँ। थाकी उम्र तो मैं बढ़ा सकूँ हूँ। हाँ, हाँ, बढ़ा दो, बढ़ा दो। जरूर बढ़ा देऊँ अम्मा जी, जरूर बढ़ा देऊँ, पर एक दिक्कत है अम्मा जी। काई दिक्कत है अबे? थाकी उम्र और बढ़ाबा के वास्ते थाका परिवार के मायनू कोई एक जणा ने 2 दिन के वास्ते आपको जीव देणो पड़ी। हैं? 2 दिन वास्ते जीव देणो पड़ी? अरे डरो मत अम्मा जी, थाकी उम्र बढ़ार मैं बीको जीव पाछा बीका शरीर में घाल देऊं। बस 2 दिन की तो बात है। अब थाकी उम्र बढ़ाबा के वास्ते इत्तो तो करनो ही पड़ी। 2 दिन तक वो जीव म्हारे कन्ने ही रही, कोई दिक्कत कोनी हुवे अम्मा जी, कोई ने ठा ही कोनी पड़े। थे तो अब इयां बताओ कि थाका परिवार के मायने वो कुण है जको 2 दिन के वास्ते थाके वास्ते आपको जीव दे सके? 2 दिन वास्ते जीव कुण दे म्हारे वास्ते आपको? अरे अम्मा जी, इत्तो काई सोचो हो, जका घर के मायने थाके बिना पत्तो ही कोनी हिले, सब्जी में लूण ही कोनी पड़े, बी घर का मिनख थाने कठे जाबा थोड़ी देई। हैं? जका घर के मायने थे एक दिन ही अठीने बठीने जाओ तो सगळा काम रुक जावे, बे थाने हमेशा हमेशा के वास्ते थोड़ी जाबा देई। आखिर ये सब थाका आपका है, 2 दिन वास्ते तो कोई भी दे देई थाके वास्ते जीव। हाँ, आ बात तो थे सही केवो महाराज, हैं। जका घर के मायने म्हारे बिना की काम ही कोनी हुवे, बे घरआळा मने इत्ती आसानी हूँ जाबा थोड़ी देई है। जाबा तो कोनी देवे मने, हाँ, म्हारे घरआळा, ओ तो मने ठा है पक्को। आखिर थे ए सब लोगां के वास्ते थाको पूरो जीवन निकाल्यो हो। थे तो तीरथ करबा ने भी कोनी जाओ, क्योंकि थाके बिना अठे कोई काम ही कोनी हो सके। तो फिर थाके वास्ते कोई जीव कोनी देई? सब दे देई अम्मा जी। म्हारे पति, बेटा, बहू, पोता, पड़ोसी, पाड़ोसण्या, इत्ता जणा है म्हारो तो राखवाळा। 2 दिन वास्ते तो कोई आपको जीव दे दे, 2 दिन पछे तो पाछो बेंको शरीर में जीव आ ही जाई। कोई दे दे महाराज म्हारे वास्ते तो। हाँ, तो बुलाओ फिर। जय सिया राम। हाँ, बुलाऊं, बुलाऊं। बेटा, बीनणी और थे ही सुणो जी, अठीने आओ थोड़ा सगळा जणा। बीनणी, बे पड़ोस आळा काकी सा ने बुलाता लाजो। आओ दकाणी, आवे। अबार देखजो, म्हारे वास्ते तो सगळा ही तैयार हो जाई। थाने तो एक कोई चीज, पर 2 दिन पाछो घाल दीजो महाराज, है ना? जय सिया राम, जय सिया राम। महाराज। जय सिया राम, जय सिया राम। अरे माँ, महाराज, काई हुयो माँ? काई है डोकरी, क्यों हाका करे है? अबे अम्मा जी काई ठा काई केई काकी सा, और यूं हाका करे करे न कीकर बुलावे हेंगों ने। रोटी नी घोली कोई आज अम्मा जी ने? रोटी चार बार तो खा ली। ओ अम्मा जी। काई वास्ते भेळा करया है सगळा ने? माँ, सब ठीक तो है? हाँ, हाँ बेटा, सब बढ़िया है राम जी की दया हूँ। पर थे सगळा जणा मने एक बात बताओ कि थे म्हारे वास्ते काई कर सको? इयां करो, पहली चिंटू का दादाजी, थे बताओ, थे म्हारे वास्ते काई कर सको? मैं धर्म पत्नी हूँ आखिर थांकी। मैं तो बेरा में धक्को दे सकूं। जय सिया राम, जय सिया राम। ओ डोकरो हांसी के चिंटू री मम्मी? नी, मोरो मतलब है डोकरो यूं कीकर के, ए भाई देखो थे। थे तो आगा ही रियो, थां कनूं तो आज तक कोई काम ढंगू हुयो ही हो के, आगा ही रियो थे तो। बेटा तू बता, तू काई कर सके म्हारे वास्ते? माँ, थे केवो जको ही कर देवां, थे केर तो देखो। हाँ, और थे म्हांका पाड़ोसी हो काकी सा, थे काई कर सको म्हारे वास्ते, हैं? मैं थांके हमेशा काम आई हूँ। ए कुण, मूं के? ओ अम्मा जी, थो मोरी काई बात करो, मूं तो थोरे वास्ते मोरो जीव ही दे सकूं भाई, थो मोरा पड़ोसी हो, मोरे रात विरात कतरा काम आवो थे, हैं? मूं तो, मने कोई कियो वे कि अम्मा जी रे वास्ते जीव काढे ने दे दे तो मूं हमार ही परो देऊं। जय सिया राम, जय सिया राम। हाँ, मैं ही सब कुछ कर सकां थांके वास्ते अम्मा जी। हाँ, देखो महाराज, बेटो है, पाड़ोसी, बहू, बीनणिया सब तैयार है म्हारे वास्ते, तो की करबा ने। अब थे बताओ काई करनो है जको। तो देखो सा, बात इयां है कि थांके माताजी अब 2 दिन की मेहमान है ई दुनिया के मायने। काई महाराज, ओ काई केवो थे? ओ चिंटू री मम्मी, ओ अम्मा जी जावे रिया, ओ अम्मा जी यूं कीकर जाओ, इतरा वेगा कोई वास्ते जावे रिया, ओ अम्मा जी जावे रिया, चिंटू री मम्मी, अम्मा जी। अरे, अरे, थे सगळा रो मत, आगे बात तो सुणो पहली, महाराज की आगे की बात सुणो। ओ तो विधि को विधान है, जको आयो है बिने जाणो ही पड़सी। पर म्हार कने एक विद्या है, जिऊं मैं एकी उम्र थोड़ी और बढ़ा सकूं। हाँ, बढ़ा सको तो बढ़ा दियो आगे। अगर आप लोग चाहो कि मैं एकी उम्र बढ़ाऊं, तो थांके मायनू कोई भी एक जणा ने 2 दिन के वास्ते आपको जीव देणो पड़ी। बताओ कुण देई? ओ हाँ, मूं। अरे महाराज, कुण काई दे, सगळा ही तैयार बैठा है। मैं तो कहूँ ना थाने, म्हारे वास्ते तो हर कोई दे दे है आपको 2 दिन वास्ते जीव। हाँ, तो ठीक है, पहली अम्मा जी का पतिदेव जी, आप बताओ, काई आप देवो थांको जीव एके वास्ते? आहा! मैं कियां जीव दे सकूं? मारा साइन के बिना तो मारी पेंशन ही कोनी आवे। जमीन का लफड़ा पड़िया इतना सारा करियोड़ा, बे कुण सुलझाई? यूं तो सुलझ वाला है कोनी। बियां ही अब जी लिया घणा, अब जाणो तो सगळा ने ही है एक दिन। मैं तो मारो जीव कोन दे सकूं बार तो। जय सिया राम, जय सिया राम। थाको तो मने पहली ठा हो, थे इयां ही केवो, थाऊं तो कोई उम्मीद ही कोन करूं मैं तो। ए भाई चिंटू री मम्मी, डोकरा रो जीवा में कतो जीव है, देखो थे, आपरी लुगाई रे वास्ते जीव नी दे, देखो थे भाई, हैं, इतरो जीव न कोई करनो है दुनिया रे माई, पर देखो, मोह नी छूटे जीवा रो। तो अम्मा जी का बेटा जी, काई थे देवो थाकी माँ के वास्ते थाको जीव, सिर्फ 2 दिन वास्ते चाहिए। नहीं, नहीं। पर माँ, मैं जीव दे दूं जो नौकरी पर कुण जाई है? और नौकरी नहीं हुई तो फिर घर कियां चाली? मैं तो कियां दे सकूं? कोई पीसा टका चाहिए तो मांग ले माँ, पर जीव तो कियां दे सकूं? जय सिया राम, जय सिया राम। ओ भाई, नौकरी जावे है, माँ बड्डे न वेगी नौकरी आजकल। देखो चिंटू री मम्मी। तो बीनणी सा थे दे द्यो सासू जी के वास्ते। मैं दे दूं जो मारे टाबरां ने कुण पाली? हैं भाई, मैं कियां दे सकूं? मारे तो मारे टाबरां ने पालनो है हाल। जय सिया राम, जय सिया राम। हाँ, टाबर छोटा है भाई, चिंटू री मम्मी रे तो टाबर छोटा है। पड़ोसी भी काम आवे तो कोई बड़ी बात कोनी है। तो काकी सा थे। ए, मारे तो बर्तन मांजणा पड़िया आज तक। हेंग घर री मूं तो सफाई ही नी कीधी आज तक। ए, मारे तो घर हेंग उंदे मातो वियोड़ो पड़ियो है। आज अतरा सारा कपड़ा भिजोया सरफ रे माई। ए, मारे तो हेंग कपड़ा धोवणा पड़िया। ए, मूं जाऊं परी जण पछे भाई 2 दिन लारे कपड़ा कुण धो मारा? ए, भाई नी है, अरे, मूं तो 4 बजे चाय पीवा री आदत है मारी रोजीना। ए, मूं तो 4 बजे चाय पीऊं। मम्मी, कोनी, है मारे गाय रो दूध काढणो, कोई ने आवे कोनी, मारे अलावा किन्नो ही कढावे कोनी, तो मारे तो गाय रो दूध ही काढणो। जय सिया राम, जय सिया राम। ए, मारे किया तो भाई मारे घर रा हेंग काम पर अटके। ए, मूं कटे जाऊं, मूं कटे जीव दूं, ए, मूं कटे 2 दिन वो, नी भाई, मारे तो हेंग काम पर अटके। काकी सा, अबार 5 सेकंड पहली तो थे जीव देवा अम्मा जी के वास्ते, अब काई हुगो? भाई अतरा तो जीव लिया, और कतरा जी हमें? जय सिया राम, जय सिया राम। अम्मा जी, और कोई बच्योड़ो है तो बिने भी पूछ ल्यो। अब जका बच्योड़ा है महाराज, बेने रेबा ही द्यो। थे सही केवा महाराज, ई दुनिया के मायने ए सगळा स्वार्थ का रिश्ता है, कोई की कोई कोनी। मैं ए टाबरां के वास्ते, ए धणी के वास्ते, ए घर के वास्ते मारी पूरी जिंदगी लगा दी। मैं एका काम के मायने कदे खुद को ध्यान कोन दियो, कदे राम को नाम कोन लियो, कदे खुद की इच्छा हूँ तीरथ कोन करया, कोई भगवान ने याद कोन करया। मैं हमेशा ई गलतफहमी में री कि मारे बिना वो घर कोनी चाल सके, ए टाबर मारे बिना रह ही कोन सके। पर आज ध्यान पड़्यो कि मारे होबा हूँ और नहीं होबा हूँ, एने तो कोई फर्क ही कोनी पड़े। हाँ अम्मा जी, मैं थाने आ ही बात समझाबो चाहूँ हो। लोग केवे जरूर है कि माँ के बिना तो माँ के घर का काम ही कोनी चाले, माँ के बिना तो माँ को परिवार ही कोनी चाले। जबकि सच्चाई आ है कि ई दुनिया के मायने कोई के भी बिना कोई को भी काम कोनी रुके। ई दुनिया के मायने सब जणा आपका स्वार्थ हूँ आयोड़ा है, सब आपको स्वार्थ पूरो करे और पछे जा परेवे। ई वास्ते ही किया करे कि ई स्वार्थ का संसार में, ई मोह माया के मायने ज्यादा मत पड़ो, भगवान में जीव लगाओ, क्योंकि आखिर के मायने काम तो राम को नाम ही आई। सही केवो थे महाराज, मारी तो तीरथ करबा की इच्छा मन की मन में ही रेगी। मैं तो पूरी जिंदगी ए रिश्ता के मायने, ए रिश्ता ने निभाती निभाती निकाल दी। और आज जद जाबा को टाइम आयो, जणे ध्यान पड़्यो कि ए रिश्ता तो, ए तो सब स्वार्थ का रिश्ता है। पर मोड़ो समझ आयो महाराज, मोड़ो समझ आयो। अब पछताए होत क्या, जब चिड़िया चुग गई खेत, उम्र तो बीत गई सांवरा। अरे अम्मा जी, जद जागो जद ही सवेरा। दरअसल के मायने मैं कोई ज्योतिष कोनी हूँ अम्मा जी, और ना ही मैं कोई ज्योतिष विद्या जानू। पर थे मोह माया के मायने और रिश्ता के मायने इतना ज्यादा उलझोड़ा हा कि मने ओ नाटक करनो पड़्यो। तो थाने सिर्फ ई मोह माया की, ए झूठा रिश्ता की सच्चाई दिखाबो चावो हो, और बा मैं थाने दिखा दी। मतलब मैं 2 दिन पछे कोनी मरूं? मरण जीवन तो सब भगवान के हाथ में है अम्मा जी। बाकी ई दुनिया के मायने कोई इंसान कदे ही कोनी बता सके कि कुण को कित्तो जीवन है और कदे बीको मरण है। थे तो आज मारी आंख्यां ही खोल दी महाराज, आज थे मारी आंख्यां खोल दी। आंख्यां तो मारी खुली है चिंटू की दादी। थे ई घर के वास्ते इत्तो कुछ करियो, फेर अगर कोई थाको ही सगो नी बण्यो, तो मैं झूठो ये जमीना का चक्करां के मायने ए टाबरां के वास्ते करतो फिर रियो हूँ। कुण सगो है? आंख्यां तो आज मारी खुली है। बापूजी। तो जण अटे ऊबा ऊबा काई देखो, चालो आपां तो बढ़िया तीरथ कर आवां, राम को नाम लेवां। बेटा जाणे, ए बुआ जाणे, अर एका घर जाणे। जय सिया राम। हाँ चिंटू की दादी, आपां सागे चालां और बढ़िया तीरथ कर आवां। जाओ, करो थाकी नौकरी। और थे काई करो अटे? अम्मा जी, मूं तो जीव देबा ने ही ऊबी हती के पछे, हैं? मूं तो कणे री केवे री हूँ, मारो ले लो भाई, ले लो अम्मा जी वास्ते। लियो ही कोनी तो मूं काई करूँ, मूं तो जीव देबा ने ही ऊबी थी। है के? ओ थोर बेटा ने बू ने धणी ने कोई आडा नी आवे, मूं कियो तो मारो लेवो परो, है के? पर लियो कोनी अबे, चाहिए ही कोनी थाको जीव, थाके कन्ने ही राखो थे तो। मूं जाऊं, चाय रो टाइम वेगो मोरे तो। मैं टाबरां ने देख रहा हूँ। थे चालो जी, टिकट कराओ, तीरथ कर आवां। जय सिया राम।